हेलो लेडीज़ एंड जेंटलमैन, आफ्ताब रहमान सलाम। अॼु मुंहिंजे ॻाल्हाइण जो मौज़ू आहे अम्मा। कल्ह माइरुनि जो आलमी ॾींहुं हुयो। ऐं सफ़र में हुयसि, इन करे वीडियो कोन ठाहे सघियुसि, पर मूं सोचियो त अम्मा ते हिकिड़ो वीडियो ज़रूरु ठाहींदुसि ऐं दोस्तनि जी नज़र कंदुसि। माउ जी मोहबत मूंखे हमेशह मुतासिर कयो आहे। माउ जी मोहबत उहो यकतरफ़ा मोहबत आहे जेको असांजी जवाबी मोहबत जी मोहताज न आहे। माउ किथां जी बि हुजे, सिंध जी हुजे, बर्तानिया जी हुजे, अमेरिका जी हुजे, रूस जी हुजे, जर्मनी जी हुजे, फ्रांस जी हुजे, ऑस्ट्रेलिया जी हुजे, या दुनिया जे ॿिए कंहिं बि मुल्क जी हुजे, पर उनजो पंहिंजे औलाद सां जेको प्यारु हूंदो आहे, आउं सम्झां थो उन प्यार जो मुक़ाबिलो दुनिया जी को बि मोहबत, प्यार, इश्क नथो करे सघे। असांजूं माइरूं, ख़ासि करे आउं सिंध जे माइरुनि जी ॻाल्हि कयां थो, जंहिं शइ मूंखे ॾाढो इंस्पायर कयो आहे उहो इहो त सॼी उमिरि असां सां मोहबत कंदियूं आहिनि, असांजे लाइ असांजी ख़िदमत कंदियूं आहिनि। असां केॾा बि वॾा थी वञूं तॾहिं बि उन्हनि जो दर्द उहो ई हूंदो आहे जेको असां बचपन में जॾहिं कंहिं तकलीफ़ में हूंदा आहियूं, उहो ई असां वॾी उमिरि में हलिया वञूं तॾहिं बि उहो साॻी महसूसु थींदो आहे असांजे अम्मा खे। असां 60 साल जा पोड़ा बि थी वञूं, पर जेकॾहिं बीमार थींदासीं त असांजी 80 साल जी उमिरि ईअं ई परेशान थींदी जहिड़ो असां 4-5 सालनि जा हुजूं। ऐं इहो मोहबत कुदरत वारे माउ जी शख़्सियत में ई रखी आहे। ॻाल्हियूं त असां जाम कंदा आहियूं, हुनखे फलाणे खे हुन सां वॾी मोहबत आहे, उनखे हुन सां वॾी तमामु घणी ससुई पुनू हीर रांझा जी मोहबत, पर यकीन मञो हक़ीक़ी मोहबत जेकॾहिं चइबी त उहो माउ जी पंहिंजे ॿारनि सां, पंहिंजे औलाद सां आहे। मूं ॾिठो आहे काफ़ी दफ़ा अहिड़ा ॿार बि हूंदा आहिनि जेके माउ सां बदतमीज़ी बि कंदा आहिनि, बद अख़लाक़ी बि कंदा आहिनि, पर तॾहिं बि माउ जे अखियुनि में कॾहिं बि तव्हांखे घुंझ नज़र कोन ईंदो। उहो तॾहिं बि हुन सां प्यारु कंदी रहंदी। थोरो तव्हां तसवुरु करे ॾिसो, तव्हां कंहिंसां प्यारु कंदा हुजो ऐं जेकॾहिं हू तव्हांखे धुतकारे छॾे, हिकु दफ़ा, ॿ दफ़ा, 3 दफ़ा, नेठि तव्हां तंग थी वेंदा, चवंदा यार ठीकु आहे, मोहबत पइजी जाइ ते, पर इज़त बि का शइ आहे। पर न, बदतमीज़ खां बदतमीज़ ॿार खे बि माउ जेको मोहबत ॾींदी आहे, उनजो दुनिया में को मिसाल नथो मिले। ऐं वरी छो जो बुनियादी तौर ते मुंहिंजो ताल्लुक़ु थरपारकर सां आहे, हिकिड़ो मिसाल आउं तव्हांखे नंढो ॾींदुसि। बाबा अक्सर ॻाल्हि कंदो त मुंहिंजे नंढपण में, हर ज़ाहिर ॻाल्हि, थर में ॾोराऊं इलाइक़ो आहे, ॾुखियो दौरु हुयो, सो ॾाॾा साईं मुर्गी तमामु घटि मतिलबु वठी ईंदो घर जे पचाइण जे लाइ, महीने में हिकु दफ़ो, 2 दफ़ा। सोचे मूंखे यादि आहे, अम्मा जॾहिं उहो मुर्गी पचाईंदी, बोड़ पचाईंदी हुई, त असां सभिनी खे ॾींदी हुई। आख़िर में थोरो पाण लाइ, पंहिंजे लाइ हल्को बचाईंदी हुई, पर जॾहिं आउं ॿियो दफ़ो जेकॾहिं मूं कॾहिं घुरियो त हू पंहिंजो हिसो मूंखे ॾेई छॾींदी हुई ऐं चवंदी हुई, मिना भाॼी उअं ई वणे कोन, मतिलबु मूंखे भाॼी मुर्गी वारी आहे नी, उअं ई वणे ई कोन थी। ऐं हू साॻी कुटियल मिर्चनि में ऐं बसर सां मानी खाईंदी हुई। उनजी वजह इहो हुई त हू ॿुधाइण बि न पई चाहे बाबा खे त को तूं मुंहिंजो बचियलु थोरो मूं पंहिंजे लाइ भाॼी रखी आहे उहो तो खाईं या छा, पर हुन इहो महसूसु ई करणु कोन पियो चाहे बाबा खे त को आऊं तोखे तोते अहसान पई कयां, पंहिंजो हिसो तोखे बि ॾे। नंढी मिसाल आहे हिकिड़ी, पर मतिलबु हिन में इहा ॻाल्हि साबित थी त असांजूं माइरूं वीचारियूं एतिरे हद ताईं जो पंहिंजा जेको पंहिंजो खाधो हूंदो आहे उहो बि असां लाइ क़ुर्बान करे छॾींदियूं आहिनि। मूंखे यादि आहे, मूं 8 ताईं आउं पंहिंजे ॻोठ में पढ़ियो आहियां, उमरकोट में, प्राइमरी स्कूल में, त जेको पीली ड्रेस पाई पाण वेंदा हुआसीं। 9th मैट्रिक मूं कराची खां कई, फर्स्ट ईयर SM कॉलेज में, पोइ वरी फर्स्ट ईयर इंटर डिफेंस कॉलेज में कई। सो 8 ताईं ॻोठ में पढ़ण खां पोइ बाबा चयो त बाबा तोखे 9th में एडमिशन कराची में वठाइण, अम्मा ॾाढी ख़ुशि थी, थोरी परेशान बि थी त आफ्ताब वेंदो हलियो। सो मूंखे यादि आहे, इहे ई ॾींहं हुया, मई 2000 साल हुयो, अॼु खां 20 साल पहिरें।
सो आउं हुते आयुसि पोयां बाबा चयो त महीने खां पोइ तुंहिंजी अम्मा खे बि घुराईंदासीं। सो मूंखे यादि आहे त उन्हनि ॾींहंनि में अम्मा बीमार थी वई हुई पोयां ॻोठ में। सो असां फ़ोन करे पुछियोसीं त छा थियो। अम्मा चई कुझु कोन्हे, तबियत मिड़ी थोरी सही कोन्हे, बुखार आयो आहे ईअं। पर बहरहाल महीने खां पोइ जॾहिं वापसि हिते आई कराची कहिड़े स्टेशन ते लथी, ऐं ॾाढो भाकुर पाए अम्मा सां मिलियसि। उहो वाहिद महीनो हुयो जेको पंहिंजी अम्मा सां आउं अलॻि रहियो हुउसि, जुदा रहियो हुउसि। सो पोइ मूंखे अम्मा ॻाल्हि कई, चईं मूंखे तबियत ख़राबु कोन्हे, मूंखे चई तुंहिंजी यादि एॾी ईंदी हुई डेली राति जो, छो जो आउं अम्मा सां गॾु सुम्हंदो हुउसि 12-13 सालनि ताईं आउं गॾु सुम्हंदो हुउसि। चई मूंखे तुंहिंजी एॾी यादि आई जो आउं उहो यादि बर्दाश्त कोन करे सघियसि, ऐं लिहाज़ा आउं बीमार थी पई हुयुसि। सो इहा उनजी अटैचमेंट हुई मूंसां। सो दादा इन सां गॾु इहो आहे त असां पंहिंजे माइरनि जी ख़िदमत असांखे करणु खपे। असां उनजी मोहबत जो कॾहिं बि जवाबु नथा ॾेई सघूं, जवाबु न ओतिरी मोहबत कोन था करे सघूं, पर असांखे घुरिजे त असां उनजो ख़्यालु रखूं, छो जो उहो वाहिद असांजी ख़िदमतगार आहे जेको सॼी उमिरि असांजे लाइ ख़िदमत कंदी आहे, एतिरे हद ताईं जो सॼी उमिरि असांजे लाइ मानियूं पचाईंदी आहे। तव्हां थोरो तसवुरु करे ॾिसो, को हिकिड़ो बोरची रखो, तव्हांखे उहो तव्हांजी ख़िदमत करे सघे बग़ैर कंहिं इनिशिएटिव्स जे, बग़ैर कंहिं पघार जे 24 कलाक कमु करे सघे, न सवाल ई कोन्हे, उहे असांजो माइरूं आहिनि। सो इन माइरनि जे ॾींहं ते आउं दुनिया जे सभिनी माइरनि खे सलाम पेश करियां थो। ऐं बाय द वे ॿी हिकिड़ी ॻाल्हि आउं करणु चाहींदुसि, मैक्सिम गोर्की जो हिकिड़ो नॉवल आहे अमड़, मोहम्मद इस्माइल उस्मान डीपलाई साहब इन जो तर्जुमो कयो आहे, इहो तव्हां ज़रूरु पढ़िजो। इन में कहाणी आहे हिकिड़ी अहिड़ी माउ जी जेको हिकिड़े इनकलाबी जी माउ आहे, ऐं जॾहिं हू इनकलाबी उन दौर में जेको सनती इनकलाब हुयो, उन में जागीरदार निज़ाम जे ख़िलाफ़ु जेको तहरीक हलाए थो, उनजी माउ कहिड़े हिसाब सां उनजी साथ ॾिए थी, ऐं उन में केतिरी फ़िक्रमंद बि हुजे थी, डिॼे बि थी पंहिंजे ॿार जे ख़तरनि सां खेॾण खे। पर ही बहरहाल कमाल जो नॉवल आहे, इहो तव्हां ज़रूरु पढ़िजो। ऐं इन सां गॾु पंहिंजे होस्ट ऐं दोस्त आफ़ताब रामी को इजाज़त ॾींदा, जिते हुजो ख़ुशि हुजो, आबाद हुजो, सन सलामत, ज़ात सलामत।